छोरा पे पड़ गयो भाव, काला लहंगा थारी हवा बुरी छोरा पे पड़ गयो भाव। हवा बुरी छोरा पे पड़ गयो भाव। काला लहंगा थारी हवा बुरी छोरा पे पड़ गयो भाव। छोरा पे पड़ गयो भाव, छोरा पे पड़ गयो भाव। अबे! हवा बुरी छोरा पे पड़ गयो भाव। गाना कट, दूसरा गाना लगाएगा। अरे पड़े बाली रोई रे माल में काल्या की आवे याद, पड़े बाली रोई रे माल में काल्या की आई याद। देखो, देखो किस्मत, देखो किस्मत। मोट्यार बेचारा नीचे बैठा, तेरे लुगायां नू ऊपरा बैठा मैं। अबे ओए, दिमाग खराब है क्या तेरा? ये भारत देश को काई है लो। बकवास नहीं, स्कूल है ये। मैडम जी। हाँ। राम राम। राम राम। हेलो। बंद कर दो, बंद कर दो। हेलो। हाँ। मैडम जी। अंदर आ। पानी, पानी, प्यास, प्यास। अंदर आ, तेरे को पानी। प्यास लाग रही से। तो पानी घर से पी के नहीं आया? हैं? घर से पी के नहीं आया पानी? डोकरी, कोई और काम लगा दीजिए, प्यास, पानी भूल गो। अंदर आ जा। कड़ी ओर घुसूं? सामने से। ये बता, लेट कैसे हुआ? अरे वो तो मन्ने ध्यान से भाई, सामने से ही घुसे थे सभी, मैं कोई डर के घुसेगा। पण मैं यहाँ कुछ पहले था कि स्कूल का पगत्या ठीक, अब की बार यहाँ कहीं कटे कर दिया। मंत्री जी आएंगे, वो लगवा के जाएंगे। अच्छा। हाँ। अत्ती देर सु, अत्ती देर सु, ये बना पगत्या ही चढ़ रहा था, उतर रहा था। टूट गए ना, नए बनेंगे, रिपेयर होंगे। अरे तो मैडम थारा पगत्या ने संभाल राख दी ने, कोई तुड़वा दी पर से। ये बता, लेट कैसे हुआ? हैं? लेट कैसे हुआ? डोकरा डोकरी लागेड़ा सा। किस चीज में? काम धंधा में। तो उससे तेरे स्कूल का क्या फर्क पड़ गया भाई? मारी चूपला पैर गो मारो बाप। चूपला नहीं होती, चप्पल होती है। अरे वही चूपला, चूपला। दूसरी नहीं है चप्पल? एक जोड़ी थे माँ का घर में, दो सामान एक ही थे, एक तो एक जोड़ी चप्पला और एक लुगाई, बस एक ही थे बस, और बाकी कोन काए भी। और वो एक लुगाई कौन है? मारी मम्मी। अच्छा। माँ को तो हाल खातो ही कोन खुले में। अरे, ले। मरा माँ का पार का पा। अब अंदर आ जा। अंडी घुस आऊं? हाँ। जूता पहरे आ जाऊं, पग चप्पला पहर? बाहर खोल के आना चप्पल। ओ, स्कूल है या? हाँ। अंडे काई ये होते? विद्या का मंदिर है। काई को छे? विद्या का मंदिर है। वो कड़े छे विद्या? तेरे दिमाग में जो नहीं है, माथा में। सबके है। अच्छा। हाँ। जदी मैं फूल राखूं चुप रहा माथा पे, भाई विद्या अंडी ओर घुसेगी। सही है, आजा। मैडम जी। हाँ। और तो छो तो नीका? मैं तो बढ़िया हूँ, तेरे हाल सुना ना, यहाँ पहले तेरे से बात करूंगी। कलजुग को टेम से टेमो टेम ले ले करो। ये क्या है? नीचे कर पजामे को। हैं? पजामा नीचे कर। कटी करा? एक नीचा और एक ऊंचा। सिस्टम चाहिए अभी। स्कूल की यूनिफॉर्म के हिसाब से आया कर। हाँ, यूनिफॉर्म तो चाहिए। तो आधा कहाँ गया? आधो पूरो ही बनी सिस्टम से। किस चीज का सिस्टम है ये? ऊपरा जो पजामो चढ़ रही हो, जो तो मेरे देश की तरक्की बढ़ रही चाहिए, या नीचे तने घट घट रही चाहिए यहाँ तो। सही से नीचे कर उसको। हैं? नीचे कर। नीचे क्या करा, वही कोन? अत्तो ही से। इधर आके बैठ जा। कटी? इधर। अंडी? हाँ। अंडी क्यों बैठा रहे सो? ये जेंट्स। तो मैं काई जेंट्स थोड़ी छूं। तो तू क्या है फिर? मैं तो लुगाई छूं। लुगाई कैसे हो गया तू? देखो, ऊपर पट्टो, चोटी ओटी, सब फूल वूल मारी मम्मी बना रखा है। ये तो तेरे को कार्टून बना के भेजती है तेरी माँ। मारी मम्मी कार्टून करने, मैं मारी मम्मी को बेबो छूं, बेबो। बेबो? सभी बच्चे माँ के लिए बेबे ही होते हैं। मारी मम्मी कदे कदे मने बताऊं काई कहवे? क्या? मम्मी को परो। अच्छा, तू परा है, जब भी पर रहा है ऊपर। नीचे बैठ जा। हेलो। बैठ नीचे। जबरदस्ती, मारी सीट ही कोन, मारी सीट तो अंडा चाहिए छोरी के बगल। ओ मैडम, तू ना, अंडा मत ध्यान दो। क्यों ना मारूं वहाँ? मारे अंडा फुंसी हो रही तो फूट जाएगी यार। चुपचाप इधर बैठ। ये मोटा कने बटा देंगे मने। मॉनिटर है वो। यो, पाडो। हाँ। जर्सियो पाडो। दो मॉनिटर है, तेरे जैसे को ये संभालता है पीटने के लिए। यो। हाँ, और पढ़ाई के मामले में ये है। और जानू? बैठ जा। मैडम, इन्हें काई खुआवो छो? उसके घर वाले खिलाते, मैं खिलाती हूँ क्या? अया पूछ रहा जी, कोई चौमू को मतीरो, अल्लाह, अल्लाह। बैठ जा। हाँ, बैठ गया। कुर्सी तो ले आओ। तेरे लिए कुर्सी लेके आऊं? नीचे किया बैठा, मैं तो यहीं बैठूंगा फिर। आलती पालती बना। किया बनेगी? ये सब जैसे बैठे हैं। घुसाबा का दिमाग है, घुसाबा का पाँव ही कोन्या। घुसाने के नहीं हो तो घुसाने पड़ते हैं। ते कहेगा, "जय करांगा।" अरे, आज तो मैकडोल चाल रही है के स्कूल में भी? अरे बाण, मैडम, पापा भी इनके पी लो क्या? वो जूस है। हैं? ये अभी नहीं, रेस्ट में। रेस्ट में? नहीं, म्हारे कन्ने भी छे। ओए, मैं भी लायो छूं। क्या क्या लाया, दिखा। मैं टिफिन में, मारी मम्मी टिफिन गंदा आई, म्हारे भी चूसबा को छे। हैं? हाँ। क्या है चूसने का? तू किने भाई बोतल में चूसबा को छे। मोरे म्हारे कन्ने भी। तू स्कूल में बोतल लेके आता है? मैडम, इतना बड़ा हो गया। तो मैडम, या कांई मैकडोल थोड़ी छे, तो दूध की छे, मिल्क, मिल्क। अच्छा, और क्या क्या है? और भी नरा सामान छे। कांई है? यो म्हाके गांव को सरपंच। ओ कदे जिंदगी में सूधो बैठे ही कोनी, औंधो ही पड़तो रह छे यो यहीं। अच्छा, और? एक और छे। कांई? ये मंगला को दादो। इसके नीचे का कहाँ गया? नीचे का तो कांई टी डोकरी दिए है कोड़न कोड़ालो। और ये बगलिया की मम्मी। अरे, तू यहाँ पढ़ने आता है कि खिलौने लेके आता है? मैडम, खाली पीरियड में छतोरी खिलावे भी आऊं छूं। यहाँ कोई बच्चे नहीं है। ते तो काम की बात करो, माता बच्चे। डायरी निकाल। हैं? डायरी निकाल। डायरी तो मैं घरां भूल आया। तो तू यहाँ क्या आया था? रुक तो सनी दे, रुक तो मैडम, थारा कांई बात। उठ, उठ, उठ। डायरी निकाल। रेस्ट में इंस्टाग्राम आईडी प्ले, प्लीज। अरे, मैडम, मैडम। कॉपी निकाल। बात भी ना कर सका के तो। बाद में, अभी पढ़ाई का काम है। कॉपी कुण सी निकालनी छे, हिंदी की इंग्लिश? हिंदी, इंग्लिश होता है। हाँ? कितने साल से आ रहा है स्कूल में? करीबन 35 साल होगी। तू इस स्कूल को छोड़ दे, बख्श दे अब तो। कयां बख्शूं? स्कूल की नींव में भाटो ही मूं ही धरियो छूं। अब कयां छोड़ूं स्कूल ने? नोटबुक निकाल। हैं? नोटबुक निकाल। नोट तो ले आया ही कोनी, आ लियो। अरे, जो मैंने होमवर्क दिया था उसको चेक करवा। होमवर्क तो घरां रह गो, कांई रो बाल लेता के? वो कैसे रह गया भाई? होम को मतलब कांई हो? घर। और काम, वर्क को मतलब? काम। यानी घर को काम। घर को काम घर में ही रखूंगा, स्कूल में को ल्यावां। होमवर्क का मतलब होता है जो घर के लिए यहाँ से मैं लिख करके देती हूँ भाई, इनको करके लाना, वो होता है। तो थाने काल दियो भी छूं ने। हाँ, निकाल। तन्ने भी दियो छूं मोटा। सबको दिया था, सबने चेक करवा दिया, सबके सही है। अरे आ तो टीटी भी आएड़ो तो टीटी। टीटी आएड़ो तो टिकट काट देगो टीटी। मैडम को काट, मेरो मत काट भाई। मैडम को काट रहा। मेरा तो खास है, मेरा नहीं काट सकता ये। हाँ। अच्छा, जब भी तो फर्स्ट क्लास नंबर 1 ही नहीं बनावै हर बार, है ना? इंटेलिजेंट है। अरे मन्ने ध्यान से कहा कि इंटेलिजेंट तो तेरी स्कूटी में हवा यो ही भरा से, मन्ने सब पता जी। हाँ। फालतू दिमाग खराब है, नोटबुक निकाल। टाइम खर्च कर रहा है। क्या पकड़ो? चेक करना। तू अनपढ़ से की? मॉनिटर किस लिए है? तू पढ़ी लिखी कोनी? नहीं, मैं पढ़ी लिखी हूँ, ये चेक करेगा। कौन करेगो? मॉनिटर। यो मॉनिटर। ओए, खड़ो, खड़ो, खड़ो। ओए! क्या होगो? अरे बाहर, अरे क्या कर दिया यो? क्या हुई यो? न्यू लिख रही, "I love you madam." ओ नो, बाहर मत कौन कर रहा है? अरे, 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 भाड़ की रे। अरे, थारी बहन को डोकरी मैडम रे। अरे, मैडम रे। अरे, थारी जीजी को डोकरी। ओए, ओए। अरे, बाहर रे। इतना तो मैंने मारा ही नहीं अभी। अरे, बाहर रे, मैडम मारी रे। अरे, अभी मैंने मारना स्टार्ट किया ही नहीं। अरे, तेरी बहन की, तेरी की डोकरी, अरे। आई। भाई। तेरी बहन की शादी में डांस करूंगा, मारे मत। तू चिल्ला क्यों रहा है इतना? मारी मम्मी है ना, हाँ। मार दादो छे न, मार दादो। हाँ। जब मारी मम्मी भी अशान को लंबो सारो निकाल लिया वो जो कुटकलो। अच्छा। हाँ, फिर भी की अइयां करो को मारी जीजाडी, अइयां। और कह मारी मम्मी भी बाऊ की जोर सु, "अरे बाहर मारी रे, मारी रे, रे बाहर है, बाहर।" अच्छा। फिर मार दादो हाथ ही कोन लगाओ। यहाँ उल्टा सिस्टम है, जितना ज्यादा चिल्लाएगा उतना पिटेगा। चुप। हाँ, चुप, बिल्कुल। हाँ, तो पढ़ाबा की बात करो। पढ़ाने की ही कर रही हूँ। हाँ, पूछो। अरे, इसमें कुछ भी नहीं है। हैं? जो मैंने सवाल दिए थे, वो कहाँ है? रात तो लिख्या चाहिए मैं मारी मम्मी के सामने ही। तेरी मम्मी के सामने लिखा था? मारी मम्मी और मार दादो पढ़्या था रात। वो कैसे पढ़े थे? माँ का कमरो छे ने? हाँ। जे एक ही कमरो छे। अच्छा। पहले तो मैं कही थी, एक में सब एक जगह सो जाओ जा। हमारी मम्मी कहते, "भाई, तू बड्डो है गो।" जो म्हारी मम्मी कहे छे, बीच में एक पड़दी घाल दे छे, पर्दा की। अच्छा, फिर? टेंट को पर्दो रहे छे ने, अइयां पर्दो जो मूं भी साइड में और मम्मी पापा आंडी। अच्छा, फिर? फिर आंडी बैठे बैठे पढ़ाई करे। कैसे करते हैं? म्हारी मम्मी ने बुलावे छे, "ए अनार वाला।" अच्छा। फिर मम्मी करेगी, "आ आम वाला।" और? फिर मैं बीच में कहूंगा, "दादा, दादा, अइयां पढ़ाओगा तो बहुत लंबी पढ़ाई चलेगी, सुवारे का 4 बज जाला। शॉर्ट में आबा दे, शॉर्ट में।" हाँ। जणा फिर मम्मी करेगी, मम्मी पापा करेगो, "ऐ।" फिर मम्मी करेगी, "आ।" फिर पर पापा करेगो, "ई।" फिर म्हारी मम्मी करेगी, "ऊ।" बस! फिर दादो करेगो, "ओ।" अरे चुप हो जा। फिर मम्मी करेगी, "आ, हा, हा, हा।" मुंह में डंडा डाल दूंगी मैं। मैडम जी, मैं तो पढ़ाई बता रहे छूं, एनआर सुर। तू तेरे माँ बाप की पढ़ाई उनके पास रहने दे। अच्छा, अच्छा। जो मैंने सवाल दिए थे, हाँ जी। वो नहीं है इसमें। इनमें कोन्या? नहीं है। देख, निका देखो, निका है, लतो का चेक करो। अरे कुछ भी नहीं है, मैं नंबर कहाँ दूँ? पूरी कॉपी खाली पड़ी तो कोड़े दे दियो। ऐसे कैसे नंबर दे दूँ? अरे बाण की गुरुजी मत छेड़ो, म्हारी डायरी में घणा काई काई लिखेड़ा छे, मोरे बाण की। पकड़ो दे तो कट। मैं इसमें नंबर नहीं दे सकती। कह तो प्रेम सूं दे दियो, नहीं तो एक रैपटो देर नमस। तू मेरे को मत, मेरे से फालतू बहस मत किया कर। चलो, थे कॉपी छोड़ो, थाने तो मुंडा सूं याद छे ने सारा सवाल। हाँ। हाँ, तो पूछ लियो। पूछूं? मैं सारी रात पढ़्यो छूं, हाँ। चल, ABCD बोल के सुना। ABCD। आगे। आगे थे सुनाओ, आपने तो मौज। अरे सही जवाब दे। सही जवाब तो सही, ABCD वे गया, मैं बोल दियो ABCD। English में तो तू फेल हो गया। अच्छा। हाँ, अब गणित से पूछ रही हूँ। पूछो। एक औरत। एक लुगाई। एक औरत। एक लुगाई। अरे जैसे मैं बोल रही हूँ वैसे बोल। क्यों बोला? थारा बाप को नौकर छूं। लुगाई। एक औरत। मैं म्हाका गांव में लुगाई है छे। था गांव में ले औरत। एक लुगाई। एक लुगाई। 1 घंटे में। 1 घंटा में। 30 रोटी बनाती है। अतरो एवरेज कब सूं देबा लाग गई लुगायां? सवाल है। 30 रोटी 1 घंटा में? हाँ। म्हारी मम्मी तो तीन ही रोटी बनावे छे। मैं ये नहीं पूछ रही, जो सवाल पूछ रही हूँ उसका जवाब दे। पूछो। एक औरत 1 घंटे में 30 रोटी बनाती है, तो तीन औरत 1 घंटे में कितनी रोटी बनाएगी? एक ही कोन बनावे। क्यों? बा तो एक लुगाई थी जो बना दी। दो तीन लुगाई एक जगह बैठक की जगह, "आये, आ तो बबलिया की मम्मी उंडे गई थी, उंडी आए करियो तो फलानो करियो, डीकड़ो करियो।" ओली सोली करे ताकि लुगायां। तू लुगाइयों में ज्यादा ही बैठता दिखे। हाँ, हमारो काम ही यही छे। अच्छा, ये भी सवाल गलत हो गया। अच्छा, दूसरो। इतिहास से। पूछो। बीरबल का जन्म कब हुआ? एक बात बताओ मैडम, मैं थाकी स्कूल में पढ़बा आवां छा कि लुगायां का जापा कराबा आवां छा? म्हाने काई जाण थारा बीरबलियो कद पैदा हुयो चालो। क्योंकि माई ने जार पूछ। ये इतिहास का क्वेश्चन है। नहीं, म्हारे सूं पूछो भाई, ये मोटो पाडो कद हुयो छो? कब हुआ था? यो म्हारे 3 दिन पहले। अच्छा, और तू कब हुआ? इके 3 दिन पाछे। सन बता। सन तो इका डोकरा ने पूछ ले, उसमें ला लीजिए माँ को भी। दूसरा सवाल सुन। आप पूछो। आगरा का ताजमहल किसने बनवाया? ठेकेदार ने। अरे सही जवाब दे मेरे बाप। अरे मिस्त्री ने। वो का थारा बाप क्यों तो छिनी तोड़ दे ठोक में। देख, मेरा सर मत खाए। अब आखिरी सवाल पूछूंगी, अगर उसका जवाब सही नहीं दिया, हाँ, तो तू तेरी शक्ल लेकर के चले जाना अपने घर में। आओ, आओ। और आना मत। ना आऊं। इधर देख, ये कौन है? छोरो। तेरा दोस्त है ना? मैं कद गया बे सांड छे यो। तेरा मित्र है ना, दोस्त है ना? हाँ, मेरो भाईलो छे यो। तेरा भाईलो छे? हाँ। और ये? ये मेरी भाईली। तेरी बहन है। तने क्यों ना भाई, यो भाईलो तो वो भाईली। गांव की लड़कियां क्या होती है? बहन बेटी। थारा हिसाब से होती है ली, अपना हिसाब से कोन। स्कूल में भी सब बहन भाई होते हैं। जब यो भाई हो, भाईलो हो सके तो वो कौन? लड़के हो सकते हैं। अच्छा, लड़के लड़के हो सकते हैं? हाँ। लुड़की नहीं हो सकती? नहीं हो सकती। तो फिर इन्हें छोड़ो, ज्योति जी ने बना दियो। सारी बहनें हैं। एक और म्हारो जोड़ो भी सही मान लो। दूर। मैडम जी, एक दिन ताको डंडो मने 1 घंटा के लिए दे दो, अगर थाने लांबी ना बता दी तो मेरो नाम। मैं तो लांबी बड़वा सूरी। तेरे को जरूर बना दूंगी मैं। हाँ, अरे तो जा माथा पच्ची मत कर, बाहर रैपटो दे साइड काट। मत, मारे खुद भी कह रहे था बेको को। ये तेरा दोस्त। यो म्हारो भाईलो। ये तेरी बहन। ये म्हारी बहन, बहन तो गलत बात है। और कोई रिश्तो बना दे। अया कहते यो भाई और यो भाभी। अच्छा। अया भी कोन हो? नहीं। यो ठीक से। हैं? बैठ कोनी? आत्मा राजी होगी। भाई, मैं तेरो पूरा ध्यान राखूं छूं। हेलो, यहाँ नजर गंदी नहीं करनी है। जो अगला काई काम छे, वो तो नौकरी लाग गो। उनका जरते अभी तो स्कूल में है। अच्छा, पूछो थे तो माथा पच्ची मत करो। ये दोनों, ये दोनी अगर नदी में डूब रहे हो, हाँ। तो तू किसको बचाएगा? एक ने को बचाऊं। क्यों? एक आई रोबा नहीं कह सकूं ना, डूबा। बाने मोस पूछ लिया था। म्हारे माता तक ही डूब रहे थे। अब तू एक काम कर दे। हाँ जी। तू अभी जा। मैं कोन जाऊं। मंत्री जी आएंगे, मेरे को तैयारी करवानी है। तो मंत्री जी के सामने मैं भी तो पेश होऊंगा, जदी तो मैं बनूंगा ना पटकमारी। हैं? क्या बनेगा? पटकमारी। ये क्या होता है? पटकमारी की नौकरी सरकारी। पटकमारी होवे काई सै? वो जमीन अमीन नाप वालो। पटवारी होता है। पटवारी? हाँ। म्हारा हिसाब से तो पटकमारी है। अब तू या जा रहा है कि नहीं जा रहा? ना जाऊं मैं तो। देखो, मेरे को तैयारी करवानी है। हैं? तैयारी कराऊंगी मैं। मैं भी तैयार छूं। ये राष्ट्रीय गीत बोलेंगे। कौन सो? ये। दा खड़ो कर, पूछ। राष्ट्रीय गीत गुआ इब। गुआ। आता है उसको? रे थारा स्टूडेंट खड़ो कर, तू बार मानू छूं। राष्ट्रीय गीत। रे इन्हें तो इकी लुगाई को नाम ही याद कोनी, काई पता राष्ट्रीय गीत का क्यों? ये बोलेंगे ये। कौन सो? बे तो प्रिंसिपल जी सै। हाँ तो यही तो सुनाते हैं सुबह सुबह। म्हारी कोन चल। आओ, आओ, गणक देवताभ्यो नमः स्वाहा। तेरी गटक। ये बोलेंगे राष्ट्रीय गीत। अच्छा। है ना? हाँ। ये गाएगा स्वागत। अच्छा। और ये करेंगी नृत्य। ये नृत्य करेगी? जी। और कौन सा गाना पे करेगी? कौन सा? यो। ये स्वागत गान पे करेगी। नहीं, इसको उस पे कराओ। किस पे? ओ छोरी तेरो कालो सो रे यो लहंगो, दिल मेरो गाड़ जो लेगो। यो करवाओ इसू। यहाँ मंत्री जी आ रहे हैं। तो मंत्री जी काई सुनेगा कोनी गाना में? ऐसे गाने स्कूल में नहीं चलते। ओ मैडम जी, जब लाल चुंदड़ी चाल सके तो या कोन चाले? मेरे स्कूल में नहीं चलती। तो थारी स्कूल में काई चालेगो? बता तो दिया। कौन, कौन, या काई, अरे या काई करेगी बूंदरा बाला की या? बूंदरे बाल दिख रहे तेरे को? और काई? तेरे से तो अच्छे हैं। अरे एक स्टूडेंट कोना आयो आज तेरो? एक ही स्टूडेंट खाने में बिजी है। अच्छा, बिजी चाल रही है, खुराक बढ़ा रही है। उसकी तबीयत थोड़ी ऐसे ही चल रही है। काई इंस्टाग्राम आईडी? अरे मैडम जी, मैं भी तैयारी करूंगा। किस चीज की तैयारी करेगा तू? ते कहोगा जो मैं करवा बे तैयार छूं, पण मंत्री जी ने खुश मूं ही करूंगा। कैसे करेगा? मैं भी डांस करूंगा। तू डांस करेगा? हाँ। कौन सा डांस करेगा तू? चड्डा डांस। हैं? ए, कौन सा हो गया? नयो आयो तो नयो चड्डा डांस। करके दिखा। हाँ, देखोगा? अगर पसंद आ गया तो रख लूंगी, फिर चल जाना। पक्का? और ना आयो तो? शक्ल नहीं दिखाना। रुक जा, म्हारा हिसाब से काट बाद में पहले, हाँ। पीपली में खोखरा में भै। क्या बोलता रहता है? Hello, excuse me, hello, come on the boys. तू फोन भी लाता है स्कूल में? मैडम जी, मेरी बात सुनो, मेरी मम्मी जी सुई खंदावै छ मन्ने स्कूल में। किस चीज के लिए? कि मोबाइल नंबर ले कर सब छोरियां का। यहाँ कोई मैरिज ब्यूरो चल रहा है? म्हारी डोकरियां की भाई, जब तन पढ़ाऊं लिए तराई दिन जतर तू छे ने जो बस। तो तेरे तो रंडवा ही रहेगा, तू शादी तो नहीं हो सकती। क्यों ना हो सके? या छोरी मन्ने पसंद करे तो पूछ लियो। नहीं करती पसंद। करती है तू? हाँ। देख, नहीं करती। एक सेकंड में बात करूं, थे चुपचाप रहो। इस हाथ पे हाथ रख के कसम खा के कह, मैं जो बोलूंगी सच बोलूंगी, सच के सिवा कुछ नहीं बोलूंगी। अब मुंडा से बोलो। ये बकरी की जे नाड़ क्यों लावती है? बात तो पूरी है कम से कम। भाई, ऐसे बोलो कि मैं सच कहूंगी, सच के सिवा कुछ नहीं कहूंगी। मुंडा सी बोल कोनी, एक ही काम करे सही। ये बकरी कियां बोली भाई पछाड़ी से? मैडम, मैं तैयार छूं। लगा। ले, गब्बर सिंह, खड़ा हो। गब्बर सिंह, मेरा अगर इसका डांस पसंद नहीं आए तो धक्का देके बाहर निकाल देना स्कूल से। ज्यादा मत बोले। हाँ, नहीं थारी स्कूल ने बाहर फोड़ फाड़ दूं झंडे। फोड़ दी। हाँ, और अगर मेरो गाणो डांस पसंद नहीं आओ तो ताली मत बजा जो, अगर मेरो डांस पसंद आ जावे तो मैडम जी ने कह दी भाई स्कूल में तो छोरो पढ़ लो। मेरे भविष्य का सवाल है भाई साहब यार, हमारी जिंदगी खराब हो जाएगी। अरे, गाना को वायरल करेगा कि यार? ये क्या है? अरे ये क्या है? क्या ये? ये पूछना चले। अच्छा, किसका? अभी तुम देखो, डांस तो देखो। हाँ, दिखा। बॉबी वर्मा, बॉबी वर्मा, बॉबी वर्मा। अरे रोक दो, निकल यहाँ से, निकल जा। क्यों निकला? बिना पिटे निकल जा। पसंद कोना आयो करे? देख। नहीं, कोई पसंद नहीं आया। सारा गांव का खे दिया। जो फीस का पैसा है, साथ में जो फीस का। अयां खैर चाग लो। भाई ने फीस का पैसा दे दियो मैडम ने। ये 50 रुपए में कुण को छोरा छोरी पट गया? फीस कोनी या। तो? या किराया जो घरां जाबा को। तू पकड़, तू निकल यहाँ से। मेरे को सरकार से खूब मिल रहा है। अच्छा। हाँ, जा। अरे! तू सीटी भी लाता है? मैडम जी। हाँ। एक बात बताऊं? हाँ, बोल। म्हारो एक सवाल छे। पूछ। अगर थाने पूरी स्कूल ने जवाब दे दियो ना, नाम पलट दीजिए। और दे दिया तो? दे दियो तो फिर ही जो थे, स्कूल में कदम नहीं धरूंगा। बोल। एक कोई असो शहर को नाम बताओ। शहर को? हाँ। अच्छा। जिमें तीन भाषा आती होवे। शहर को नाम? और कोई एक ऐसा नाम बताओ जिमें तीन भाषा आती होवे। कोई एक ऐसा वाक्य सुनाओ जिसमें चार चार भाषा आती हो। यान का फालतू के लिए म्हारा दिमाग खराब कोन करूं मैं। शहर को नाम तीन भाषा में। बता। अहमदाबाद। अच्छा। और इंग्लिश, वाक्य? इंग्लिश, हिंदी, वो नहीं, पहले संस्कृत। संस्कृत होती है? हाँ भाई, संस्कृत। हाँ। फिर होगी इंग्लिश और हिंदी। हिंदी। आगी ने? अहमदाबाद। अच्छा। अब नाम बताओ तीन भाषा में। वी नो दे। और अब चार भाषा को वाक्य सुन ले। घोड़ा गच्छन्ति इन the गडार। थाको नाम विनोद जी थी के भाई साहब? इसका नाम विनोद जी नहीं है। तो? या काला लहंगा की फटकार छे। अच्छा। जाऊं मैं अब? जा। पकड़। ए, मैं क्या करूं? अरे तू रख तो सही, काम आएगी तेरे। परीक्षा फीस 100 रुपया। हेलो, म्हारी मम्मी ऐसे 100 रुपया तन्ने दे दी, 400 रुपया उधार छे, हाँ। 500 रुपया में पास कर दीजिए, वरना तेरी खोपड़ी चेंज कर दूं। तू पास कभी हो ही नहीं सकता। क्यों ना हो सका? तेरे में दिमाग ही नहीं है। अरे खूब बढ़िया, तो पूछ तो सही तारे, जमे जे पूछ ले। हाँ। जमे जे पूछ लूं? अरे जमे जे पूछ ले। चल मेरे सवालों का उत्तर दे दे। पूछ। ईश्वर की सबसे अच्छी रचना कौन सी है? आसाराम बापू। सही जवाब दे। वैसे तो दुनिया में बहुत अच्छी अच्छी रचना थी, लेकिन कहते हैं कि जो जन्म देने वाली मेरी माँ है ना, उससे बढ़कर दुनिया में कोई अच्छी रचना नहीं हुई, क्योंकि वो मेरी माँ है। सबसे अच्छी खुशबू। दूसरा को पाद सूंघबा में। आहा। तू यही काम करता है शायद। मजाक की बात कर रहे तू, लेकिन कहते हैं जवाब सही आए तो ताली बजाना है ना। देख, कहते हैं वैसे तो भाई खुशबू अच्छी अच्छी होती है, लेकिन जब धरती माता पे पहली बार बारिश का मौसम में बरसात होई छे, गरम गरम मिट्टी में से जो धीमी धीमी सुगंध निकलती है ना, उससे बढ़कर दुनिया में कोई खुशबू नहीं हो सकती, क्योंकि वो मेरी माँ की सुगंध है। सबसे अच्छी मिठास। लुगायां की कि मोटियार की? दोनों की बता। लुगायां की तो दूती चुगली करबा में, और मोटियार ने काई में मिठास आवत है? शाम की पौवो लगा और लुगाई की, तेरी माँ का पावां में ढोक दिया, ढोक दिया, ढोक दिया। हाँ। मतलब? वाणी का मिठास। सबसे अच्छा दूध। गंडकड़ी को। मजाक करूं। अपनी जन्म देने वाली माँ के आंचल का दूध। अच्छा। हाँ। औरत मांग में सिंदूर क्यों डालती है? ताकि मां रंडवा ने ध्यान पड़ जा भाई, प्लाट की रजिस्ट्री हो चुकी, छेड़छाड़ी मत करो इको। मर्द मांग में सिंदूर क्यों नहीं डालता? क्योंकि वो एक गौचरा होता है, उसपे कभी आज तक कागज ही तैयार नहीं हुए। दुल्हन के साथ में वरमाला के समय कुछ कंवारी, कुछ शादीशुदा महिलाएं क्यों होती है? जिस प्लॉट की रजिस्ट्री करवानी होती है, उसके आसपास खाली रजिस्टर्ड प्लॉट दिखाने पड़ते हैं। अब कल आणा, छुट्टी। आज की छुट्टी? छुट्टी। मैडम जी। हाँ। एक बात कह जाऊंगा, जूता पहर, अया नहीं, पहले जूता पहरूंगा, फेर लूंगा मजो। फालतू बात मत करना, नहीं तो कल आने ही नहीं दूंगी। सॉरी, सरसों का खेत में। Mobile number, mobile number. Mobile number का क्या करेगा? हैं? अरे एक डोकरी से म्हारो दादो बतलाओगा ना, शादी ब्याह की बात थी। शादी नहीं हो सकती तेरी कभी भी। क्यों ना हो सके? मैं काई रंडवा ही मरेगा? हाँ। असी तो ही कौन से कम पंडित जी क्यों तो चून मांग बाव जब तीन तीन लुगाई थारा बाग में। तीन तीन है? हाँ, एक तो मैडम और दो छोरियां पटवाली। बाय। छुट्टी। राम राम। है, राम राम। एक बात बताओ, थे इतना लेट किया होगा? मैं तेरे लिए हाँ। चूड़ी। अच्छा। चूड़ी लेवे गयो। फिर काई हो? रास्ता में हाँ। मेरी। गाय आगी। अच्छा, अच्छा। फिर आगे गाइयो। फेर मुंह। हाँ। थारी। मेरी। बहन की। मेरी बहन की। चूतरी पे सो। अच्छा, अच्छा। जिसू लेट होगा थे। मेरी बात सुनो, हाल चाल बढ़िया थे का? थारी माँ की। दुआ है। अच्छा, मतलब बढ़िया हो, ठीक ठाक हो। मेरे लिए काई लेर आया हो? चूड़ी। और सुनाओ, काई हाल चाल है? सब बढ़िया है। अच्छा, सब बढ़िया है। चलो एक काम करो, मैं तो थासू राम राम कर ली, थे मेरे सू कर लिया, अब आ सब सू भी एक बार राम राम कर ल्यो। हाँ, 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 आज तो तू ही कर रही है। अच्छा, मैं करूँ? हाँ। तो मैं तो, मेरा डिपार्टमेंट ही नहीं है आज तो। अच्छा, इधर है, मैं इनसे करूंगी। बहुत है। एक पार्टनरशिप कर ले हम। हाँ। एक खंबा सु अठी अठी कान को मैं ले ल्यूं, अठी अठी कान को थे ले ल्यो। या, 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 या। पोल भी तू ही ले ले। ई डंडा को मैं के करूंगी? ओ हो हो हो, म्हारे के काम आओगो? थाका छपरा में लगा दियो। तेरो छपरो टूट रियो नीचे सु। मेरो सारो है। हाँ, हाँ, काम आओगो, लगा ले। मेरे सिर्फ इस खंबे से इधर, इधर। म्हारा बाप वो। थाका बाप? ओ बाप ही तो है। अच्छा। कौन सा? मोबाइल लेर खड़ो यो। अच्छा, वो। यो बाप। अच्छा, थाको बाप। सबको ही बाप जी हो। वो कइयां होयो भाई सबको बाप? ये बैठे थे, यो खड़ो छे, यो बाप तो सही। एक बात बताओ, थे अब तो बढ़िया बोल रहे हो, पहले हकला रे, के मतलब है थाको? मैं तो थारा मजा ले रह्यो छो रे। ये मेरे मजे लेने के लिए क्या मैं फालतू? तन्ने तो बुलावे ही मजा लेबा के लिए छे। अब लोग कोई कोई खड़ा खड़ा ले रह्या छे, कोई बैठर ले रह्या छे, सबने मजो ले रह्यो। तो मेरा मजा कौन ले रहा? मैं थाका मजा ले रहा। अरे तो मैं काई लुगाई थोड़ी तुझे मजो दूंगा। बताऊं कि तने, अत्ते जतरा भी आएड़ा से ने। हाँ। ए मां मोट्यारा के लिए कोनी आया। तो? ए सब थाको ही देखबा ने आया छे। डांस। डांस ही बोला करो, पूरा एक साथ बोला करो, आधा अधूरा नहीं। मैं ने सुन मेरी बात को। हाँ। पैदा ही 2.5 घंटा में होयो। 2.5 घंटा में पैदा होया? हाँ। कैसिया? मेरी डोकरी गई ऑपरेशन थिएटर में। हाँ। 3 घंटा तो डॉक्टर बठे ले लियो। हाँ। डोकरो बाहर बैठे बैठे माथा का हाथ लगार पकड़ रही है, तो बेटी को बाप छोरी हुआं रहे थे क्या दूसरो कोई और जुगाड़, काई तो न समझ में ना आयो। फिर मेरो बाप फाटक खोलर भीतरा घुस्यो। अच्छा। जणा मैं छेक आधो ही होयो छो। मतलब थे आधा हुए और थाको पापा घुस गया अंदर। हाँ। जणा ही तो फिर ऑपरेशन में डॉक्टर ने काढ़ियो बाहर। अर मेरा डोकरा ने मोको दिखाई एक मौसमी, और मैं टपकई। हाय, शराब। अच्छा, मतलब मौसमी को देख रहा थे। अरे, हम छोटे मोटे आदमी थोड़ी होते हैं तो। अच्छा। अरे, ये सब देखबा ने थाने आया छे, मन्ने कोई देखबा को ना आयो। और तेरा विश्वास न होवे तो ई पोल पे सोंडी पूछ ले ताऊ ने। ओ देख, ताऊ भी तन्ने देखबा ने आयोड़ो सी। कौन आया? वो तो मना कर रहे हो। अरे जाग, हाथ के बैंड बांध, फिर भी आगा बैठो। देख तू, देख, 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 देख। तो कुण ने देखबा आया हो? अरे ये देख, ये देख, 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 देख ले, देख ले, देख ले। छोरियां ने देखबा आया? इनको देखने आए। मालिक को दे, ए लो भाई, एक बार जोरदार ताली बजाओ भाई साहब, ताऊ जी के लिए। ताऊ जी ने या कियो कि मैं सिर्फ और सिर्फ मालिक को देखबा आयो छूं, क्योंकि अगर मालिक ने देखूंगा तो सबलो प्रोडक्ट ऑटोमेटिक जेब में आ जाओ, कोई टेंशन ही कोनी। जब मालिक साथ में तो फिर टेंशन काई आग लागे। एक बार निवेदन करूंगा आप सभी से, बैठ जाइए, थोड़ा सा बैठ करके आनंद ले, ताकि कलाकार और भी आनंद ले आप सभी के बीच में। हाँ, थोड़ा सा बैठ जाओ। अच्छा बीच में जगह क्यों छोड़ रखी है? कैमरा की वजह से छूट रही है। अच्छा। जी, कोई बात कोना, ठीक, बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ जी राधिका जी, आगे बढ़ो। राम राम जी। राम को नाम त्रुसोगी डेग। जोर से बोलो, राम राम। हाँ। बस, हो गयो। मेरा बाप हो, आपणी इज्जत थांका हाथ में। अजी राम राम। अरे राम राम। देख, thank you भाई साहब। राम राम का चाहिए, ले 10 रुपया। अच्छा, मलनी दे रहे थे राम राम की 10 रुपया। अरे पकड़ तू 10 रुपया, जिंदगी में कांई याद रखेगी? 10 रुपया में कांई याद रखूंगी मैं? हाँ। बहुत याद रखूंगी कि 10 रुपए मेरे को कोई मलनी दे के गया था। और गुरुदेव, अबे गुरुजी, एक निवेदन है भाई, सब छोरान की इच्छा हो रही है कि भाई डांस हो जाए, एक हमको डांस चाहिए। बार बार कह रहे हम, उसी इशारो कर रहा। कोई थांका जमे जी को करवा दो, सब नाच वाली छोरियां सैं, तो एक ही को रुके, सब एक्सप्रेस सैं। अच्छा, इसी का।